पवन भैया खेसारी भैया के ना कहब काहे कि वो लोग मंच ना करेला। अब 20 लाख रुपया रखले रह तब ना वो लोग के बोलेब। अब 20 लाख रुपया देब अब ते भगदड़ हो जाई तो पहले ही पैसा लेला वो लोग। अब ते 20 लाख डूबल कि ना डूबल। 20 लाख रुपया दहला तो 1000-2000 कुर्सियों भी रख टूटे खातिर। 1000-2000 कुर्सी नहीं टूटल तब मान मर्याद बचेला। तोहरा के छोड़ा तानी जान कुछ जान के बाबू रे बड़ा प्यार आप लोग दनी जा। मंच के टंच कलाकार जे भोजपुरी में मंच करेला उ लोग गावल। पवन भैया खेसारी भैया के ना कहब काहे कि वो लोग मंच ना करेला। अब 20 लाख रुपया रखले रह तब ना वो लोग के बोलेब। अब 20 लाख रुपया देब अब ते भगदड़ हो जाई तो पहले ही पैसा लेला वो लोग। अब ते 20 लाख डूबल कि ना डूबल। 20 लाख रुपया दहला तो 1000-2000 कुर्सियों भी रख टूटे खातिर। 1000-2000 कुर्सी नहीं टूटल तब मान मर्याद बचेला। तो यही से काजी गाना हमार बाजल और कि तोहरा के छोड़ा तानी जन कुछ जान के। अरे ना तो हम देखती हई अरे ना तो हम देखती हई अरे कौना खानदान के। ना तो हम देखती हई कौना खानदान के। एगो हाल ही में इतना नु बाज गई कि जहां विवाद होता ई गाना हमार गवा जाता। कैसे अरे कि हमारे खिलाफ बोला पिया आज के डेट में हमार गीत गावल बाजाता। अरे कि हमारे खिलाफ बोला पिया आज के डेट में जवाना के हम ही लॉन्च कोइली मार्केट में। एगो औरी प्यार देता नहीं गांव देहात में घड़ी बड़ी बाजाता। ए घड़ी गांव देहात में बड़ी बाजाता गीत। अरे कमात रहनी नीमन परदेसवा में जाई के। कमात रहनी नीमन परदेसवा में जाई के बनाई दिहली कौआ अलगौआ कराई के बनाई दिहली कौआ। बाज गई थाना में आके प्यार तो भूलल बाड़ू हो काहे पे दिन करे पर तुलल बाड़ू हो। एगो रुचि संगे गीत एक घड़ी वायरल भइल बा बीचवा में दबर है एक घड़ी खूब वायरल भइल बा। कैसे अरे तोहरा नाम से तगा में बदनाम भइल बानी। तोहरा नाम से तगा में बदनाम भइल बानी। कुल वायरल तरज बा लेकिन तनकी सा अब आओ मीटर बांध के एक घड़ी जौन कुल चलता नहीं तो आदमी कहे कि खाली अपने को यहाँ का आई। कैसे इतना अपन हो गई बा कि गावत गावत बिहान हो जाए। आओ मास्टर बा